सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कर्नाटक के मुख्यमंत्री पद के शपथ आज डी के शिवकुमार लेतन। उनका साथे 13 से 15 गो मंत्री होतन, साथे साथे 2 गो उप मुख्यमंत्री के बात चल रहा है, बाकी अभी है खिच खिच जारी। बिहार के मंत्री निशांत और दीपक के विधान परिषद के सदस्य बनावल जा सके है। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि सरकारी आवास केकरो बपौती न है। प्राथमिक स्कूल में अब न पढ़ौतन बीएड कैले मास्टर। अमूल कंपनी फतुहा में लगातार 200 करोड़ के डेयरी यूनिट। सीबीएसई के चेयरमैन राहुल सिंह और सचिव हिमांशु गुप्ता के हटा देवल गए। तृणमूल कांग्रेस में टूट एकदम से निश्चित हो गए। 52 से बेसी विधायक के हस्ताक्षर वाला चिट्ठी विधानसभा अध्यक्ष के सौंपल जा रहा है। बिहार में पीएचडी प्रवेश परीक्षा पर अब रोक लगा देवल गए। प्रखंड में डिग्री कॉलेज खोले लेल तैयारी जोर शोर से चल रहा है। पटना में खान सर के कोचिंग सेंटर पर कैल गेल है हमला। गोलीबारी भी होले, तोड़फोड़ भी होले। सूरत के दूगो बस के टक्कर में 8 आदमी के है मौत के खबर, कुछ आदमी तो जर गया। इजराइल में अनिवार्य सैन्य भर्ती के खिलाफ हिंसक प्रदर्शन हो रहा है। कच्चा तेल के दाम जे बढ़ल तो दुनिया भर में महंगाई बढ़ जाए। अमेरिका के किलाउसा में होल ज्वालामुखी विस्फोट। ट्रंप सुझौलन इजराइल के कि उ लेबनान पर हमला न करे। यूक्रेन पर 700 से बेसी ड्रोन और मिसाइल से हमला कैलक रूस। फ्रांस के एगो म्यूजियम से करोड़ों के केला चोरी हो गए। मगध क्षेत्र के आईजी विकास वैभव के फर्जी प्रोफाइल बना के गया के व्यवसायी से 1 लाख रुपया ठग लेवल गए। इमामगंज में गैस सिलेंडर फटे से पैक्स अध्यक्ष और उनकर घर के 4 सदस्य झुलस गलन। मगध मेडिकल कॉलेज में एगो डॉक्टर नर्सिंग स्टाफ से कैलन अभद्रता, उनका कैल गई वेतन बंद, साथे साथे पूछल गई स्पष्टीकरण। और अब कुछ खेल के समाचार। फीफा विश्व कप 2026 के फुटबॉल में बैटरी वाला सेंसर लगल रहा। नॉर्वे शतरंज में प्रज्ञानंद, गुकेश, दिव्या अभियो खिताब के दौड़ में हद शामिल। आरसीबी के कप्तान पाटीदार के बनावल गेल ग्वालियर चीता के कप्तान। प्रेमचंद महाराज के आश्रम पहुंचलन विराट कोहली। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि केरलम में कल पहुंच सका है मानसून। चल चलिए एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।